रोम रोम भाइयों। ए घणो हा टका आली बात है, भावड़ा घर में घणो ही थकोड़ो होतो, गुड़ में हुआ कोनी। बैगन। मैं कोटी बे रिटो होते, बीजो होतो काई कोनी। मनखों रे घरे पांच पांच गधा होता, पांच पांच। मनखों रो गधो है जको उतारो ले जातो, पखाल भरे ले जातो। ओए मिनख पेला आपरे पांच पखाला नोड़ाता, पछे के तू तो जी एक नोई। एड़ा में हीड़ा करता मिनख। कोई कुत्तो रोटी खातो तो मना देखे कुत्तो रोटी ले दौड़े बजातो। के दीकरो ये आयो, हणा घड़ी रोटी मारे खाए बले है। एड़ा में हाल हता। खाओ माँ कसम। एक दिन जको तावड़ी ढोणी आला हेंग हुता पड़्या, हूँ जाले जा हुतो पड़्यो। जिते पेरिया में एक सिंह आयो। अरे बाबा! ए मोटे हेंग माथे रो। मनखा रड़ करी, बोड़े के सिंह आयो रे, खाहे पा, खाहे पा, के दौड़े मई बड़ो बा आडा दियो। पहुंची भी पुगी। मैं तगारी में चाटो घाते। सिंह होमो गयो बू। अब तू गया बेटा। मनखा कहे, अरे तनो खाहे बू। कोडे गयो, सिंह पर रिडाली रिड हुई। चाटो दिनो, थोड़ी देर में पखाल मोड़ी। अरे बस कर भाई। पछे हुई सिंह माथे हूँ पखाल आडो तो। ग्वारटी घणी हती, कुतर घणी हती, जे हागलो ठोकाल तो। हातवें महीने थी मनो कोन सिंह पो ब्यायो। ब्यायो ने बेलो ल्यायो। हेलो। बेलो ल्यायो हवो। हिंजे हाकड़ो 90 किला जको दूध दे। एक टक में 5 किला मखण तो 5 किला जगह को ते घी राखणी मोदे। पछाड़ी में टोकली भरी थी घी में। नो ने जको हूँ घी में करतो। तो मैं घी भेळो करी दो। हाँ, हमें ढोणी वाला यूं होता भाई, ये बूढ़ो किदे ढले तो कहे, "ई टोकड़ो करसी वो घी खा हमें।" पण मैं मोदे छोकरो ने कह्यो रो, यार लखण हतावड़ा करे आपा। डालडा खुलाया यार लखण राजा दीकरा रा।